राम राम। राम राम साहब, राम राम। आज फिर आपका चैनल रियल बाबा वॉइस में चाचा जगदीश के साथ। चाचे राम राम। राम राम भाई। अरे कित जा बड़े हरा है, घणे दिन में फेटण लाग गए। हाँ भाई। चाचा काम हो जाए हैं। अच्छा, अच्छा। ये भी अपना धंधा तो सै नहीं गाण बजाण का। ना, आपां ना के धंधा, आपां तो बैठ के डिस्कस करण आले हाँ। हाँ, हाँ, हाँ। उससे में लोग खुश हो जाए हैं रे। म्हारी तो मेरे भी लोग न्यू करें, थारी तो ये डिस्कस स्वाद लाग गए हमने। चाचा, ये जो गाणिये हैं ना, म्हारे जिसे, आप जिसे या स्टेज आले, हाँ। इनमें रात में पड़े पड़े ने न्यारे न्यारे छाटूं था मैं। अच्छा, अच्छा। न्यारे न्यारे न्यू छाटूं था, किसे के तो वेद शास्त्र याद हैं और रागनियां याद हैं। और कोई अपना मतलब की याद कर रहा है जो उसके गेल बीती है। हाँ, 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 हाँ। हो गए दो ढाल के। बिल्कुल। तीसरे ढाल के इसे भी पागे जिनने ना तो वेद शास्त्रां तै मतलब, अपना गाण बजाण तै मतलब है, जो आगे आ गया वो गा दिया। गा दिया। चौथी टाइप या होगी कि आत्मा में ढूंढण लाग गया आदमी। हाँ। भीतर में। कि भाई यो गाया तो क्यों गाया, यो सही के है, गलत के है? गलत की है। हाँ, विचार तो करेगा। हाँ। तो भाइयो, मुझे 1.5 मिनट का टाइम मिलता है, 1 मिनट हो चुकी है, अगली मिनट में मैं बिल्कुल निचोड़ 1 मिनट में दे दूँ। चाचा जगदीश को मैं सैल्यूट करता हूँ। चाचा जगदीश मेरे पास है, अगर दूर भी होता तो भी मैं सैल्यूट करता। ये वो हस्ती है जो कोई वेद नहीं, कोई शास्त्र नहीं, कोई गीता नहीं, उनकी जगह तो अपनी आत्मा रख दी, उन सभी ग्रंथों की जगह, और सभी कवियों की बातें उठा ली, बखान कर दिया। और सभी कवियों के बातें उठाने वाला मुझे कोई मिला नहीं, आपने मिले तो बताइयो। एक कवि की या दो कवि की या तीनां की तो देश गा दे हैं। और सैल्यूट इसलिए करता हूँ, खामखा ने नहीं करता, कदे न्यू सोचा अपना समझ के करा, इसलिए करता हूँ कि मेमोरी इतनी है जो आम आदमी की रेंज से बाहर है, सभी कवियों की। इसलिए मैं आपकी तरफ से, आप श्रोता हो, मैं भी श्रोता हूँ, आपकी तरफ से चाचा का धन्यवाद करते हैं। चाचा राम राम। राम राम भाई, राम राम। चाचा आज सुना दे के। हाँ, आज सुना दूँ। एक तो इसा है जो आपने ये प्रश्न करे भाई आगे। हाँ चाचा। और ये समझ में ये, एक तो है घट रागी। घट रागी। घट रागी। हाँ। घेटुआ घेटुआ में घटे। हाँ। अरे एक हो सै बट रागी। बट रागी। बाट चलता गाओगा, फिर कुछ नहीं, खख नहीं। हाँ। अरे एक हो सै खट रागी। खट रागी। ओ शायद मेरे ख्याल में सुरेश भी हो म्हारे। हाँ, पड़ी पड़ी हम भी। हाँ, पड़े पड़े गाओगा, वो खाट में पड़ के गाओगा, वो उसके खख नहीं। हाँ। अरे एक हो सभा रागी। सभा रागी। सभा बिना उसका पानी उठे। उसका पानी उठे, जो कर म्हारे बरगे हैं, कित्ते छेड़ लो, सभा में छेड़ लो, हाँ। पटिशन में छेड़ लो, हाँ, घरां छेड़ लो। घरां छेड़ लो, बाहर छेड़ लो, कित्ते ले जाओ, उड़े छेड़ लो, उड़े चालू हो जाएगी मशीनरी। हाँ। और भाई सबसे बड़ी बात या, लक्ष्मी चंद, मांगेराम, दीपचंद, बाजे नाई, केदारा डूम। चाहे म्हारे धोरे केदारा डूम, केदारे भाट तालुआ का, ओहो। चंद की बघानियां, हाँ। भाई चाहे बनवारी ठेल मदीन वाले, नंदलाल। नंदलाल, रामस्वरूप विप्रनाथ, हाँ। भाई दयाचंद, मेहर सिंह जी। मेहर सिंह जी। हाँ, कोई नहीं और भाई रामकृष्ण व्यास का तो कहना ही की है। रविदास, कबीरदास। कबीरदास, रविदास और भाई खेमचंद गोरेडाला। हमने कभी मेरे ख्याल में जो फंसा उसे ही सुना दिया हमने तो भाई। हाँ, उनकी अच्छी अच्छी छांट ली। अच्छी अच्छी छांट ली भाई, या बात तो गावांगे उसकी, देख के बढ़िया भजन है। हाँ, भुंडियां ने तुम ले जाओ भाई, अच्छी ना हम राख लें भाई। तो ये आप अपने ध्यान प्रचोदयात ये होते हैं। चाचा, भगवान ने गजब सॉफ्टवेयर डाला है। लता मंगेशकर का गला और आपका दिमाग। मैं तन्ने कहूँ, इसको ऑपरेशन करके निकाल ल्यां और पाछा काम आवा तारे जाई पाछा। हाँ, बिल्कुल, बात तो ठीक सै। देखो, कवि ने क्या कहा है कि भक्ति कैसी तो भावना नहीं, ओहो। और विद्या कैसा किते दान नहीं भाई। अच्छा, अच्छा। ओम कैसा कोई शब्द नहीं है। ओम कैसा शब्द नहीं। ना, और वेदों जैसा ज्ञान नहीं। अच्छा। ते सब्र बराबर ते ढाल नहीं। सब्र बराबर ढाल नहीं। ढाल नहीं। हाँ। ध्यान से सुनना भाइयो। हाँ। सबर बराबर तो किते ढाल नहीं। अहंकार बराबर छुरी नहीं। अच्छा। अहंकार जो है, हाँ, उसके बराबर छुरी भी नहीं। अच्छा। बहुत बुरी छुरी हो है वा। अच्छा। अहंकार बराबर छुरी नहीं। पुरंजन बराबर किसे का राज नहीं भाया। अच्छा। और भजन बराबर धुरी नहीं। अच्छा, अच्छा। मोक्ष बराबर धाम नहीं। शरीर बराबर पुरी नहीं। अच्छा, पुरी। हाँ। शरीर बराबर पुरी। पुरी नहीं है, सबसे शरीर बड़ा पुरी सबसे है। बड़ा पुरी शरीर है। अच्छा। शरीर बराबर पुरी। पुरी नहीं। धर्म कैसा कोई साथी कोन्या। धर्म कैसा और कोई साथी नहीं पाओगा आपने, तो कितने फेरे जाइयो। मरते बरिया बंदे के एक धर्म सहाय करता। हाँ, धर्म कैसा कोई साथी कोन्या। और संत बराबर किते मान नहीं। ओम कैसा कोई शब्द नहीं है, वेदों जैसा कहीं ज्ञान नहीं। हाँ। भक्ति कैसी भावना कोन्या, विद्या कैसा किते दान नहीं। ओम कैसा कोई शब्द नहीं है भाइयो, वेदों जैसा ज्ञान नहीं। शरीर इस शरीर बराबर, देखे, शरीर बराबर सागर ना। हाँ। और ममता कैसा किते जल कोन्या। हाँ। ममता कैसा जल कोन्या, मन कैसा नाई कोन्या। हाँ। यो मन है ना, जो मन है, हाँ। यो नाई है भाई। हाँ, हाँ। मन कैसा नाई कोन्या। हाँ। और कामदेव कैसा छल कोन्या। कामदेव जैसा छल नहीं। छलना। और मनुष्य बराबर जून नहीं है। अच्छा, मनुष्य बराबर जून नहीं। कोई जून नहीं। मनुष्य बराबर जून नहीं है, लोभ बराबर मल कोन्या। ओहो। लोभ बराबर कोई मल नहीं है। हाँ, हाँ। और बुद्धि कैसी माता कोन्या। हाँ। बुद्धि कैसी माता कोन्या, काल बराबर किते पल कोन्या। ओह, एक पल में काल आवा। हाँ। अरे भाई, शक्ति बिना चलन नहीं अच्छा। अरे भाई, विषय जैसा शैतान नहीं। ओह। ओम कैसा कोई शब्द नहीं है छोरो, वेदां जैसा किते ज्ञान नहीं। सब किन्ने गा दिया। इसमें तो इस संसार की सारी रागनी इकट्ठी कर ले, उनका मैं पाऊंगी। तो भाई, पर बूझण लाग गए मने, अगर तू इसे इसे बात तो गावे है, म्हारे श्रोता साहब बोले, चाचा, तू मटके बट मारे जा, हमने बता दे को बात। मैं, तू बूझ ले के बोला, बेमाता की माता बता मन्ने कौन है? हाँ, वो विकास बूझा रहा है, पास हो गया। बेमाता की बात बता दे। हाँ। और सास बताओ गोरा की। गोरा की। और शिव शंकर का गुरु बताओ कौन है? हाँ। फिर बात करूंगा मैं औरां की। हाँ। अष्टभुजनी का पिताजी बताओ, हाँ। जो रहा करे साथी चोरां की। हाँ। अरे भाई, एक इसे साधु का नाम बताओ जो करे सवारी मोरां की। जे इसने ध्यान लगा के समझोगे, तो यो अर्थ लगाना कोई बड़ा अनुमान नहीं। अच्छा। और ओम कैसा कोई शब्द नहीं, वेदों कैसा किते ज्ञान नहीं। हाँ। जे इसने ओम में रला के जे सोचोगे तो यो बड़ा नहीं है। अच्छा। फिर भाई, यो मेरे पे डट्या नहीं गया। मैं साहब ने बोला, मखा साहब, तू बाल की खाल मेरी तारे जा है, फिर तू के पूछे है? बोला, मैं ये पूछूं। मखा पूछ। बेमाता की माता है वो गायत्री। अच्छा, बेमाता की माता है गायत्री। गायत्री। अरे भाई, सासू है अनसुए माता, हाँ। गोरां की, हाँ। जिसने बालक करके झुलाए थे तीनों, तीनवां ही सासे होगी, वा गोरां की के न्यारी रहेगी फिर? अपनी दूधी प्याई और पालने में गेर दिए, हाँ। और बालक बना के झुला दिए। अनसुईया। अनसुईया। हाँ। अनसुईया है। अत्रि मुनि की औरत। हाँ, अत्रि मुनि की औरत अनसुईया है, वा है गोरां की सासू। ना बेरा हो तो भाई आज सुन लो, और बेरा हो तो भाई बेरा ही होगा ले। वो भी पालना में झोली में ना रह जाए फिर। हाँ, उनने भी पालना कड़े पावा था उस बिना। तीनों जने। तीनों जने। फिर भाई बूझ्या शिव जी का गुरु। हाँ। ये बगन घरे हैरान हो गए, मैं भी हैरान हो गया भाई, यू किरा के बूझ ले भाई, श्रोता, म्हारा रे बोला साहब, श्रोता ईसा नाड़ी है, इसी बात बूझ जगह नु का इसका गुरु बता। मखा भाई उसका गुरु है ऋषि अंगीरा। शिव जी का गुरु ऋषि अंगूरा भाई। अंगीरा। अंगीरा। ऋषि अंगीरा। ऋषि अंगीरा। ऋषि अंगीरा है भाई शिव जी का गुरु। जो झूठ बोले तो भाई कोई और बोलते होंगे, देख हमने तो इसमें झूठ बोली नहीं। हम तो झूठ बोले ही नहीं। बोले ही नहीं करां भाई। और झूठ बोल देंगे। और झूठ बोल देंगे। और भाई फिर अष्टभुजनी का पिता। हाँ। अष्टभुजनी का पिता भाई रोला साहब क्यों खणखणे है मेरे, ब्रह्मदेव है, ब्रह्मा जी। अच्छा, अच्छा, खुद ब्रह्मा जी। खुद ब्रह्मा जी है अष्टभुजनी का पिताजी। अर भाई जो साधु का नाम बूझे है तू, जो करे सवारी मोरां की, मोरां की, मोरां की। ओ सै बालकनाथ। अच्छा, अच्छा। साधु बालकनाथ। वो मोरां की सवारी है, उसकी भी मोर की सवारी है। अच्छा, अच्छा। और म्हारे कार्तिक लीले घोड़े पे चाले शिव जी पुत्र, उसकी भी मोर की सवारी है भाई। जैसे मूसे की सवारी गणेश जियां की है, भैरू की कुत्ते की है, अस्तबल की बिल्ली की है, भाई तो न्यारी न्यारी है। गरुड़ पर चढ़ के भगवान चले है। ये बिल्ली पर मोरां पर क्यूकर बैठ जाए? भाई न्यू ही बैठ जाए, इनकी खुशी ये है। मूसे पर गणेश क्यूकर बैठ जाओ, बड़ा पहाड़। हाँ जी, बताओ। अरे भाई, ये तो बात ही है कि माना मूलधन सो मान लिया, हाँ। भाव मान ले लिया, और किसने देखे हैं? हाँ, बस, बस, हाँ? बस, बस, बस। और नादिया सारी अनुस बैल पर वो शिव जी टंगाई रहे है। हाँ। और बारात हाथी पे अंदर चाल्या करे। चलो, किसी ने तो बैठाए हैं, हमने भी बैठा दिए भाई। हमने बैठा दिए भाई। बस, हमने मान लिया बात। आज थोड़ी सारी नाटी सूत कोनी आंदी। आज एक थोड़ी ही कहानी भाई, हम एक संगी थे म्हारे, बहुत माने ताने, बहुत बढ़िया, अच्छी आवाज, अच्छा सेहत, अच्छा गानिया, श्री नारायण वाले रामकृष्ण व्यास। ओहो, आज तो आप वाला ढब्बी छेड़ दिया। हाँ, छेड़ांगे और के भाई, ढब्बियां ने भी तो छेड़ां। हाँ, चाचा, इन्हें बता दे, स्टेज पे मिला दे, कुछ ते किते घरां घुरां में मिला? अरे भाई, हम सारे मिला दे, नहर की पटड़ी पे बैठ जांदे, घूमण जांदे जब। हाँ। दिन छिपे ही मौका लागदा लिकड़न का, सारा दिन काम करदे, वो भी आ जांदा भाई, लखमी की बात सुना दे रे भाई चाचा रे। अच्छा। भाई, म्हारा उसका जानू बतलान का करूरा था, म्हारा तो बड्डा था वो ज्यादा। अच्छा। फिर नेक तो नेक गो है भाई, हम उसके बाप ने ताऊ कहंदे, वो म्हारा बाप ने चाचा कहंदा। सीता ने? हाँ, सीता ने मैं ताऊ कहा करता। अच्छा, अच्छा। तो न्यू कहंदा, बस चाचा ले लखमी की बात सुना दे। वहाँ कौन सी वा नल राजा की बात सुना दे। जब तक इतना प्रताप नहीं फोल्या था, ये वीडियो वीडियो नहीं बने थे। तो कई बात राजा नल में एक जगह की इसी थी भाई, सिर पर धरया पाप का भार, सूती छोड़ दई बेकार। राणी मर जा टक्कर मार, सै जिंदगी भर की ताबेदार, सै पतिभरता नार, फिरे जा बन में, या टेक सै उसकी। हाँ। तो ये ढाल की रागनी मेरे बूझ्या करता। बूझ्या करता, रो कंठ थी याद करया करता। और अपनी भी सुनांदा होगा। तो इन रागनियां से उसने फिर वो अपनी उसकी बनावट में आसान हो जांदा। हाँ। ओहो, बामण ने ये बात सुन के आई, भाई, मन्ने तो एक बात याद है कि सुना दे। तो लाइट मिल जाती है। लाइट मिल जाती। सबके में लाइट का भूखा है भाई। हाँ। तो और मैं के उसका लागूं था, के वो मेरा लागे था, मैं न्यू कहंदा, भाई, तन्ने कौन सा बनाया? बोला, भाई, मन्ने यू सबसे फर्स्ट नंबर में लोग रीझे हैं, सुने हैं, कमू कैलाश का बना दिया। मैं कहा, अच्छा रे, यू कड़े सी का है? बोला, लीलो चमन, हाँ। कमो कैलाश, यू एक कताड़ा सा से। चाचा, इसमें कल एक जना फोन आ रहा था। हाँ। न्यू बूझ रहा था, भाई, चाचा गुरु का नाम, मैं कहा, भाई, वीडियो में बतावां। अच्छा, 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 अच्छा। भाई, मन्ने इसा गुरु तो वैसे म्हारा बाबा भगवान नाथ था गाम का है। हाँ। बाकी मैं इस गान के बे में श्री मांगेराम जी ने गुरु मनाया करता भाई। उनकी ललक भी रही है, सांग भी हाँ, देखे। सांग भी देखे। और कोई सांग की बात होंदी, फिकरा उक चुक हो जांदा, तो मैं न्यू कहंदा, "हे गुरु जी मांगेराम जी, बताइयो, आप तो कवि हो।" हाँ। तो भगवाना तो पंडित था, पंडिताई का गुरु था वो तो। हाँ। तो असली गुरु फिर गान का भी है, तो भाई मांगेराम था हमारा। बस जरूर बता देंगे। सांग सुने, कदे सांग में रले नहीं, पर मना मनी सांग सुनने में गुरु बना लिया हमने। अच्छा, अच्छा। हाँ, उसका चलो, गुरु तो गुरु है। गुरु तो गुरु। गुरु तो गुरु। तो सांग सुनने का ज्यादा प्रमोद था, सबके सुनते। ओ। चाचे। हाँ भाई। रामकिशन व्यास छेड़ दिया। हाँ जी। एक पहले तो मेरे एक दो प्रश्न हैं। हाँ, बोलो। पहला प्रश्न तो ये है कि मोटे मोटे रामकिशन व्यास आपने देखा है, उसके जो साजंदे होया करते, उनके पांच चार नाम बता दो, कौन नाच्या करदा, कौन बजा, के के थे वहाँ? उसके तले पहले सारी उम्र तो रहा खटकड़िया पाला ब्राह्मण। पाला। हाँ, रंका का चाचा, उसका बड्डा जनाना। हाँ। फिर उसका इधर उधर होए पाछा आया मांगे डूम, अहर खुराणे कान्ही का था, मेरे पक्का गाम याद नहीं। अहर का। अहर का था। फिर आ मांगे डूम। हाँ। बहुत, बहुत सुरीला था। सुथरा नाचणिया। नाचे बहुत सुथरा था, फिर रूप का काला था। अच्छा। जो पाला था वो बहुत जोर का था। अच्छा, अच्छा। हाँ, जैसे जुलाने का जुहारा डूम आपने सुना हो तो नकली का पार्ट निभाया करता, फिर क्या नकली था। अच्छा। हाँ, बिंदु डूम ढोलकिया होया करता, उसमें क्या ढोलकिया था। अरे इनका नारायण आले दोनों भाइयां रूप की साख था। वो एक काचा ब्यास। अच्छा। काचा, काचा। आखड़ नाक के सुथरे, बहुत बढ़िया। अच्छा। रंग? रंग काचा। अच्छा। और इनका बाप था झोटे बरगा काला सीता म्हारा ताऊ। अच्छा, अच्छा। देख, इनकी माँ होगी भाई भूरी, वा मन्ने देखी नहीं, पहले गुजरी। महावीर के करया था महावीर? महावीर पहले तो सांग में रहा करता, रामकिशन धोरे। हाँ, नाच्या था। नाच्या करता। हाँ। नाचना तो सबसे नचार था यू भी। अच्छा, अच्छा। एक जना होया करता ब्राह्मण का छोरा, वो भी नाच्या करता इसमें। अच्छा। भाई, हारमोनियम आला एक होया करता, की नाम था उसका, बिंदु डूम। अच्छा। ढोलक आला होया करता एक, नाम तो था उसका संदल डूम की था, बड़ा बजाया करता। चाचा, ये हो गया, हूँ तो दूसरा प्रश्न करूँ। बोलो। मन्ने ये देखा है, जैसे पंडित लक्ष्मीचंद जी, मांगेराम जी, धनपत जी और आड़ती आजा, परां चल्या जा, झंडू मीर है और हैं, ये गंगा और जमना, सरस्वती, अपने उत्तरी भारत में आड़े इसी होए हैं। हाँ। उड़े राजस्थान में जाके ना होए, हालांकि राजस्थान में हमारी कविता सुने हैं हमारे। खूब सुने हैं, खूब सुने हैं। वो तो पछतावे हैं, वो तो न्यू कहें हमारा राजस्थान में जन्म नहीं होना तो हरियाणा में होना था ना मेरा। हाँ, हाँ। उड़े कविता ये नहीं है यो कुछ। आड़े क्यूकर होया यो सांग? ये ऐसा होया कि आपने कदे सुना हो, कवि ने एक भजन बनाया था हाँ। कि गंगा जी के प्यार में, हाँ। सरस्वती की ठार में, हाँ। इस जमुना जी की धार में म्हारा बसे देश हरियाणा जी। हाँ। जमुना जी की धार में, इस धार में करामात। अच्छा। और या दोनों लोए लागी, उड़े तो चलदे हैं यूपी, हाँ। हरियाणा। हाँ। यूपी, हरियाणा, दिल्ली में जा बड़ी। पानी पी पी के। पानी पी पी के। हाँ। तो आप न्यू देख लो, यू ककड़ीपुर का है, यू दतौली का है, यू जखोली का है, यू बबैल घाट का है, हाँ। यू तामसा घाट का है, हाँ। लक्ष्मी जाटी का है, हाँ। मांगेराम पांची का है, हाँ। यू आड़े, सारे आड़े हैं। दीपचंद बामण खांडा, शेरी खांडा का है, हाँ। यू आड़े का है, ससाणे का। यू हीर माजरे का है, हाँ। यू सांगी मौजी ससाणे का है, बाजे नाई ससाणे का है। ससाणे में तो जमघटो रह के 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 है। तो न्यू ध्यान ला ले, रोहतक के परले किनारे इतने सांगी क्या, उरां तो बहुत थोड़े हैं। हाँ। उरां तो भाई म्हारे एरिया में तो म्हारा तो एक समझ ले धनपत डूम होया म्हारा गुआंढ में तो, निदाने में तो भाई। हाँ। भाई फिर इसके चेले हुए, वो चाहे धनपत ला ले, करामात ला ले, भाई बगानिया हो गया, केदारा डूम हो गया, केदारे भाट तालम्या हो गया, भाई बनवारी ठेल हो गया, मदीन वाले, ये तो धनपत की प्रणाली भाई। अरे ये साजंदे कितने आए फिर? साजंदे तो ये जैसे अकबर था। हाँ। और तानसेन उसका साजंदा हुआ करता। वो दरबार में बजवा देंदा। वो दरबार में तानसेन। हाँ। तानसेन सबसे बड़ा साजंदा हुआ है। हाँ। अकबर कहा करता कि हम तेरा तानसेन, हाँ। हम तेरा ये सारंग भी नहीं सुनेंगे। हाँ। वो बहुत बड़ा तार का माहिर था। अच्छा, अच्छा। तानसेन। तो भाई, ये तो खिंडे उड़े थे, जैसे महाराणा प्रताप सुण्या हो। हाँ। ये बागड़ी लुहार देखे हो, हांडे गड्ढे ले हाँ। बनांदे, इब तो खैर फर्क पड़ गया, बहुत घणे हांडे हांडदे। हाँ। तो ये गाना भी इनका बनाया था, तेरे बरगे कमीने जो खाल तारे था बाल की। हाँ। अरे, मैं बूझूं लुहारी के काम थारा, सौदा करना बळदां का द्यां बेच न्यारा। हाँ। सवा लोहे के रे के काम थारा। हाँ। बस लोहे के सवा और भी कोई काम है? हाँ। अक हम सौदा करां बळदां का द्यां बेच न्यारा। हाँ। यू बोल रहा है, बोल महाराज, आ जा नंगा थारी में। हाँ। ना हो थारा तो माठो म्हारो चालण, थारी पाड़ के रहेगा क्यारी ने। लुहारी रे, लुहारी रे। लुहारी रे, लुहारी। लुहारी रे। हाँ, चाचा, ये कथा पे, कथा तो कथा पे चालो ये। हाँ। ये साजंदे उड़ै आगे। हाँ। अरे भाई, म्हारे भाई साहब व्यास द्रोणसी की है बणावट। हाँ। और भाई रागनी रूगनियां की कर दी गवैया ने कहण की टाल मारी। अच्छा, रामकिशन की तो मैं सुणूंगा ये। अरे भाई, एक आधी तो वैसे बातें बातें ठोक दूंगा मैं। हाँ, बाकी तो भाई कथा सुणा देंगे। हाँ। भाई न्यू है कि अमृतसर शहर में अहमद खान नाम का पठान रहता था। हाँ। और उसके मोहल्ला का नाम था पठाने मोहल्ला। तो वो परमात्मा की इसी मेहर हुई, वो गुजर जाता। लिया मैं दो गिलास, चलण दे ना, होने वाला कह रहा है। तो वो गुजर गया। उसका और कोई बालक बच्चा नहीं था, एक लड़की थी। उसकी पठाणी का नाम था नूरां दे। और उस लड़की का नाम था कम्मो। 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 अहमद खां पठान की लड़की का नाम था कम्मो। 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 और उसकी पठाणी का नाम था नूरां दे। नूरां दे। तो वा विधवा होण पाछे कमाई धमाई वाला तो को रहा नहीं, कुछ काल पागी। काल पागी तो एक दिन अगड़ पड़ोसण आगी, 18 साल की होगी वा कम्मो बेटी। हाँ। नूरां का कोई निकाह करण का कोई इरादा नहीं, ना कोई ब्योंत। हाँ, या जिक्र हो जाया ना। जिक्र हो जाया करै। तो पड़ोसण आण के क्या कहने लागी, सुणिए नूरां बात पठाणी। हाँ। ओ इस वासण कम्मो तेरी ब्याहणी सै क ना ब्याहणी, सुणिए नूरां बात पठाणी, सुणिए नूरां म्हारी बात पठाणी। सुणो भाई, दिल्ली तो रे क्या नहीं सुणी होगी ये। हाँ भाई, ये पंजाब वाले सुन रहे होंगे। ये पुरानी पंजाब, म्हारा एरिया जींद का, हाँ। भिवानी का। हाँ। हाँ, खूब सुन रहे हैं। भिवानी में जींद में पैठ थी उसकी। ये देख, एक भाई के सारे सुणो। ये एक भाई के सारे, वो सारी भाइयां सारे। छाती ने दूसरी भी फूक रखी है। हाँ, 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 हाँ। तो बेबे बोला, तू ऐसा काम करे, अक इसका निकाह कर दे, हाँ। ना तो बट्टा लाग जाएगा। हाँ। अक बट्टे की बात सुणवाओ बेबे, के बट्टा लाग जाएगा? अक ए नूरां, बात सुण के, हाँ। एक मछोदरी भी रही कवारी, हाँ। पूत जाम दिया बेदाचारी, हाँ। सब दुनिया गाती। ओह। प्रीत लगाई उ दिन धुंध बरसाई। ज्ञान ज्ञान ने टोंदा फिरे जाइए, इब अमल कर लिए। हाँ। प्रीत लगाई धुंध बरसाई होए, परासुर उसके साथी उ दिन होए, परासुर साथी। ए परासुर की ढाल कम्मो ने, ए बेबे परासुर की ढाल कम्मो ने ना आवेगी धुंध बरसाणे, सुण ले नूरां बात पठाणी, सुणिए नूरां बात पठाणी। आज हुई सवासण कम्मो तेरी, तने ब्याणी सै क ना ब्याणी, सुणे नूरां बात पठाणी, सुणे नूरां ए बात पठाणी। नाले डोज है। ये डोज कितने बढ़िया। हाँ। अगला नंबर किसका आया? कौन रही कवारी? हाँ। क्या सुनाया पाछे, याद होगी? कौन थी? मछोदरी। मछोदरी का था। अगला, ए रघुराज की जाई थी, ओह। एक चंद्रवती बिन ब्याही थी, ओह। तू उसको सुण ले हाल। हाँ। बिना पति होई गर्भवती दई, घर से न्यू बाहर निकाल, नूरां ए सुण दई, घर से बाहर निकाल। के करना हो? हाँ। कदे उसकी ढाला या कम्मो भी हो, हाँ। कदे उसकी ढाला या कम्मो भी हो जा, घर ते बाहर खंदाणे, सुणे नूरां बात पठाणी, सुणे नूरां बात पठाणी। फिर कुंवारी कौन आई भला? हाँ। क्या बताया? हाँ। देखे कुंती ने बट्टा ला दा। कौन सी कुंती? हाँ। 1:29 नै बट्टा लाया था, डोज रामकिशन के। हाँ। गाने वाला जगदीश पंडित जी, गरौड़ वाला भाई। क्या बात है, चाचा। हैं, सुनने वाला श्रोता, गरौड़ का गुआंढी भरान गाम भाई, जा भरान जिसको बोलां हम। चाचा ने म्हारी चौड़ी छाती कर रखी है, हाँ। चौबीसी का शेर है। अरे भाई, चौबीसी का शेर है, श्रोता, सबका श्रोतापण करता हांडै रे भाई, मेरे धोरे भी फिर करेगा यू तो भाई, घरां तो करना ही करना है, बाहर भी हांडे जा है। हाँ। अरे भाई, बाल की खाल तारे है। हाँ। तुमने बेरा पट गया, वो पूछे है यू। हाँ। और तुम एक आधी बार छो में भी आ जाओ, किसी ने बीच में ना बोलने दिया करे। भाई, क्यूकर करूँ, यू मेरे बैठे है। अपना स्वाद क्यूकर खराब करां? क्यूकर खराब करां भाई, म्हारा स्वाद यू बन रहा। हाँ। तो 29 नै बट्टा लाया था, हाँ। करण कुंवारी नै जाया था। हाँ। जाया कि नहीं जाया? जाया। जाया। करण कुंवारी नै जाया था। जब सुन लो इसा ए व्यवहार, उसकी ढालां कदे कम्मो भी कर दे ओड त्योहार, नूरा ए कदे कर दे ओड त्योहार। जल्दी टोह भरता अर बाणे, इसका जल्दी टोह भरता अर जोट चाहिए एकसार, मैं लाणी ए सुणे नूरा बात, पठाणी सुणे नूरा दे बात पठाणी। नूरा दे सुणे है। के कहण लागी आखिर में, आखिरी बोल क्या कहा भला व्यास जी ने? ए नूरा दे सुण सत्यानाशी, हाँ। कम्मो तेरी होई सवासण। हाँ। ए नूरा दे सुण सत्यानाशण, कम्मो तेरी होई सवासण। हाँ। इसका करो न निकाह। हाँ। होश न जवानी, हाँ। ओस का पाणी। हाँ। के रा किस ढालां ढले जा, नूरा ए के रा किस ढालां ढल जा। राम किशन के जल्दी टोह, श्री राम किशन के जल्दी टोह, हाँ। चाहिए ना देर लगाणी है, सुणे नूरा बात पठाणी, सुणे नूरा बात पठाणी। ये भाई राम किशन की तर्ज, अर भाई ये राम किशन के बोल। भाई गाण ने तो म्हारा तो जी ए करया करे, ले समझणिया के भाई ना समझ मान दो तो ले, अच्छा, पाणी ले। के करां इब? अब म्हारा भी के भाइयों, आवाज ऐसी है तो रूप कैसा होगा, खंडर ऐसे हैं तो दीवार कैसी होंगी। खंडर बताते हैं कभी दीवारें बुलंद थी। ये खंडर और दीवार कैसी थी, अंदाजा ला के देखो, जवानी में चाचा कैसा रहा होगा। तो भाई, ये तो म्हारे श्रोता साहिबान हंग आ कर रहे हैं ना, गाण की कौन सी उम्र रह रही है, तो बातां चलावां हम ज्यादातर। फिर आका जी बन्यू को हो रंग सा बता दे, बता दे, अगर रागनी ही बताए दे, तो बतानी पड़े भाई, के कराई। हाँ, घोट ले रंग ने, घोट लेंगे। अलग से रंग से, अलग किस्म का। यो तो कंपटीशन में गा दे, दूसरा कली नहीं भरी जा। ना, कोन भरी जा। अलग रंग से रामकृष्ण के दो तीन, सबके अलग अलग होया है कने से। वो लुगाई समझाओ चाचा। वो पड़ोसन समझावे हैं। हाँ। और नूरा उनकी बात पर अमल करे है। हाँ। के करूं बेबे, बात तो थारी तो स्याणी है, हाँ। पर मेरे पे जरिया तो कोन है, इसने क्यूकर ब्याहूं? कोई चीज मेरे कमाई की तो ना है। और पठान साहब स्वरूप सुधार गए, बेबे, करां तो करां के? हाँ, एक जणी स्याणी बोली, बेबे, वो कंटारी है, तेरे पति का अर उस मंडी आला लक्खी सेठ का तो याराना होया करता। हाँ, याद दिवाओ है। याद दिवाओ है। हाँ। अब तू उसके धोरे चाली जा। हाँ। बेबे, चाली तो जाऊं, भूल गया होगा, जीते जी का मेल बताऊं है दुनिया में, जीते जी का मेल बताऊं, फेर ते बेबे बताते नहीं। अक ना, दुनिया में न्यू कहे, जीते जी का मेल मिला जा। अब तू जाके तो देख। तो नूरा उसके पास जाती है और जाकर अर्ज करती है कि आइयो नूरा जी। का ए लक्खी सेठ, भूल गए जमा ए आप, म्हारे पति जी के पगड़ी बदले यार होया करदे, के बाणिए की सी लालची ए यारी थी बस। हाँ। ने बोला, ना, बोलो, अर्ज करो। एक बार तो राजी होया। और फिर सोची, तेरी बाण को तो चलेगा, इन पर कमाई नूर फिर पाछा बूझे। हाँ। कुछ नहीं उस पे। न्यू बोल्या, क्यूकर आई है? अक बड़ी आस लेके आई हूँ और सही गुड काम के लिए आई हूँ। कि मेरी कम्मो ब्याहण जोगी होगी, पूंजी चाहिए। उसने बारणा आगे ठा दूँ। फर्ज है माँ बाप का बेटी ठाण का। और कन्या जो ब्याह दे, उसका तो और की कन्या ब्याह दे, उसमें भी पुण्य घणा है, बताऊँ। अच्छा, अच्छा। पर हम तो पठाणां की जात सै, और ने तो कोन द्यां। हाँ। ठावां तो गया, पर फिर कर्जा दे दे। हाँ। तो देख के ना आड़े बनौट ब्यास ज्या की, बनौट सुनाऊं, कथा सुनाऊं, आगे बताओ। बनौट आण दे चाचा, के दिक्कत है? अच्छा। मीठी मीठी एक आधी सरकांदा रह। न्यू बोल्या रे क्यूकर आगी नूरां दे, के काम पठाणी सै। ओहो, या टोंदा फिरूं था, मेरे साथ चाहिए। ओ, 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 सुणता सुणता थक जागा मेरी डबल कहाणी सै हू। इतना सुर भरया करदा व्यास। ओहो। तर्ज तो इतना, बढ़िया चाचा। या इतना हमने सुर भरदा नहीं देख्या। हाँ, तर्ज किसे की हो, या तो व्यास पे सुणी हमने, तो व्यास की न्यू की न्यू जो कुरुस का मुंह गावै था, न्यू तेरे आगे मैं गाण लाग रहा। न्यू, चाहे 1 घंटा लागो चाचा, या ही पार तार दिया। अच्छा। हाँ, कति ये न्यू लंबी करके दे, समझा ना मेरी बात ने। ए रे क्यूकर आगी नूरां दे, ओहो। के काम पठाणी सै। हो, हो, ओ, सुणता सुणता थक जागा ओ मेरी डबल कहाणी सै। सवाल नफे आले का। हाँ। अर कुणसी तेरी कहाणी सै, मनै खोल बता सारी। के बूझगा सेठ, बात हुई पर्वत तै भारी। बिना रे बताए के मालूम तेरे कुणसी बीमारी। देखे करके दया हो दे दिए लाला जी, पूंजी में शरण तेरी हो आरी। क्यां खातिर पूंजी मांगे, के चीज बेसाणी सै। देखे लाला जी, लाला जी, लाला जी हुई हो जवान, मनै मेरी बेटी ब्याहणी सै। क्यूकर आगी सुण नूरां दे, के काम पठाणी सै। है, ओ, ओ, सुणता सुणता थक जागा मेरी डबल कहाणी। सवाल जवाब है। भाई, सवाल जवाब है, टोटा आला के कहे है और साहूकार के कहे है। टोटा आली अर्ज करके पूंजी मांगण लाग रहा है और वो क्या जवाब देने लाग रहा है जो साहूकार है। हाँ। और पैसे ऊपर लिहाज बिगड़ जा और इंसान की। गाड़ूंगी, लिहाज तसल्ली जरा राखे जुबान की। पैसे लेते के करूं? अरे पैसे लेते लुख्त करा दे। आज तेरे मकान की। ओ, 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 ना पुगत लाला बोली हो ला दिए म्हारे सामान की। कर्जा दे लेकर माणस तै भैंस लगाणी सै। मत कर जिद नटे हो लाला अपनी लिहाज पुराणी। ओ, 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 ओ। You new कहे भाई श्रोता, तुम जन से न्यू कहा करो कि यू तारा तने भुला दे है। You new कहे कि इतनी लंबी खींच दे, जितनी लंबी वो खींच दे सांगी। मगर अब बूढ़ा हो रहा हूँ, बोला तो साले सांगियां पे भी ना खींची होगी, तू देख भी खींच देगा। अरे मतना कर्जा सर करवाइए, तनै बताऊं मैं, बिन कर्ज कमाऊं बेटी नै लाला, क्यूकर ब्याहूं मैं? के कहे हो? अरे लेके देना मुश्किल हो सै। सुन तनै रे सुणाऊं मैं। लाला जी, छठे हो महीने ब्याज रुपये तेरे वो पहुंचाऊंगी मैं। अरे कर्जा दे लेके माणस तै, अरे कर्जदार माणस की छूट जा रोटी भी खाणी सै। देखे उसकी के जिंदगानी लाला, जिस घरे बेटी बैठी स्याणी। जरा रे रे। ओ हो। काचे ब्यास का दुर्रीचंद याद आ जा है, बड़ा कमल सुरीला था, इस बैर ने न्यू खेंचा करता। अच्छा, आवाज भी बढ़िया थी। बहुत बढ़िया थी। अरे देखे कितनी क पूंजी पठाणी तेरे ब्याह में लागे। मनै रे बताइए तू। ओ, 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 कोन्या चाहते ज्यादा नगदे 500 ल्याइए तू। लेके देना घणी मुश्किल हो, अरे लेके देना ते घणा मुश्किल हो सै। सुणी कितनी क पूंजी रे लागे ब्याह में, अटक लिए। अरे कितनी क पूंजी लागे ब्याह में, मनै रे बताइए तू। हर राम किशन ना चाहिए ज्यादा, नगद 500 ल्याइए तू। रामकिशन न्यू बोल्या, अरे दिला दूं ना तने पठाणी, आज चली जाइए तू। आगी शुक्र क आस ब्यास नंदाले, मत तोड़े बगाइए हो तू। कर्जा लेण की खातर बोल घणी मीठी मीठी बाणी सै। टोटे नै लई सताओ, मेरी किस्मत जळ जाणी सै हो। खेचा करवा दिया भाई। चाचा जो है सांस ले लेगा, इतने एक बात बता देता हूँ। रामकिशन व्यास जी की खासियत, दो लाइनां में छाप दिया करता, ना तो लक्ष्मी चंद जाटिया आला, मांगेराम ससाणे आला, मांगेराम पाणची आला, एक लाइन में ही आ जाता है पता पूरा भी, नाम भी। यहाँ यो एक लाइन में तो रामकिशन कह देते हैं व्यास जी, और फिर आगे जाके व्यास नारनौंद आला। या उसकी खासियत है। खासियत थी, दो लाइनां में छाप दिया करता। कमाल था। रामकिशन भी, व्यास भी। फिर नारनौंद आला भी। हर बार नारनौंद आला। दो लाइनां बिना पूरे होए ना, पूरे होए ना। हाँ। कमाल था तो। कमाल था भाई। कमाल। ते भाई, करके दया दे दिए पूंजी, मांगू आज रुपये मैं, हाँ। छठे महीने पहुंचा दूंगी तेरे ब्याज रुपये मैं। हाँ। ब्याह में लागे ना मांगती ना जाज रुपये मैं। हाँ। लाला जी देखे तेरे पायां में पड़ी, चरण माथा टेकूं, हाँ। चरण चटकारूं आज रुपये मैं। हाँ। चाहूं। हाँ। दे दे। बड़ा कहने सुनने ते। और वो रुपये दे दिए भाई। 500 रुपये गिण दिए। और 500 की गड्डी जो बहुत बड्डी थी, ओड़े नहीं था। ये जमा 500 की, उस दिन की बात से। देख ले, चल रही है, रुक रही है। हाँ, इसमें देखा कर, बीच बीच में। मार काट। ये मार काट का टाइम का सीन। अच्छा, अच्छा, यानी वो लीलो चमन भी वो टाइम था? ओ, ये टाइम मार काट का लीलो चमन और, हाँ। मार काट का कमो कैलाश। अच्छा। ये धनपत जी टक्कर में बनाया था। टक्कर में। अच्छा। जमा कति घड़िया। हाँ। और फिर इतनी धनपत पे भी नई तर्ज नहीं आई जितनी ब्यास ले आया इस सांग में, कमो कैलाश में। नहीं। हाँ। नहीं, नहीं। एक एक मैं बताऊंगा, एक एक लाइन तो बता दूं, रागनी ना गाई जाएगी तो। हाँ, बता दियो, एक एक लाइन तो ले दियो। ले दियो। रंग भी आ जाएगा और भाव भी आ जाएगा। हाँ। दो ही चीज चाहिए। दो ही चीज चाहिए। तो उसने अपनी जेब में गड्डी डाल ली पठानी ने। हाँ। और खुश होकर लाला लखी ने दे दी, मकान की लिखतम करवा ली। भाई, जे तेरे पर 6 महीने में ना पूगे, हाँ। तो तेरे मकान की बोली ला दूंगा मैं। हाँ। ये वादा पे उसने रुपये ले लिए, गूंठा लगा दिया। तो वह मंडी में तो जब पैसे लेकर चाली, जब मेरे तेरे वर्गे दो चोट्टे देखे थे चोर, और उन चोरां ने मंडी ते लिकड़ते, वह माड़ा खाली जगह में जांदे हैं, मंडी के बीच, शहर के बीच बिच्चा था। हाँ। उड़े तो वह हेर ली। हाँ। जो कर आपां मंडी में ते लिकड़ के सनारिया चौक ते ही आवां, इतने बीच में छिदड़े है। हाँ। वह हेर ली चोरां ने। हाँ, हाँ। चोरां ने हेर ली तो भाई उसके वो पीसे खोस लिए, मर मर गोटे। हाँ। ऊं तो कौन देन लग गया, उसकी ईख भर दी बेचारी की, चोट मार दी। तो वह क्या गाती है बेचारी, दुख में क्या गावे? अरे 500 की लेके गड्डी हो, 500 की गड्डी लेके जेब में गेरी, क्या मंडी तै लिकड़ती नूरा चोरां ने घेरी रे, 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 चोरां ने घेरी। 500 के नोट सेठ ने मुश्किल तै दिए, अरे 500 के गूठे दस्तक लखे की बही में मन्ने किए। भाई वे भी तमने रे, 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 वे भी तमने खोस लिए, मैं एक धेला ना ले री। मंडी तै लिकड़ती नूरा चोरां ने घेरी, चोरां ने घेरी। उस टाइम में म्हारे दुपेश बरगा पोता जमा न्यू का न्यू बनाओ, उसका नाम स्कूटर का हक दे, इस तर्ज पे वो नूरा बन के ने यो गाया करता गाना। स्कूटर। स्कूटर का हक दे। पहले भी सुनी थी, किसका स्कूटर नाम धरा था? हाँ, वो छोरा का स्कूटर नाम था, नाचनिए का। अपने दुपेश की ढाला छोरा था वो, सांग में जो, हाँ। काचे ब्यास धोरे नाचे था। अच्छा, अच्छा। अरे चोरां ने घेरी, दुख मेरी मर्द ने मैं जाणू सूं, तुमने नहीं पता। दास नारायण वाले ठकर ने ज्यादा लई सता। मन्ने न्यू ते बता आज हो, मन्ने न्यू ते बता दे, राम किशन के कर दी बुराई तेरी, मंडी ते लिकड़ती नूरा चोरां ने घेरी। ये जो भाई म्हारे श्रोता साहब बतावे थे ना कि रामकृष्ण की या खासियत सै, दो लाइनां में छाप। दो लाइनां में छाप। क्यों? राम किशन और नारनौंद आला ब्यास, इस चीज बिना तो माने कोना। मेरी मर्ज ने मैं जाणू सूं, तमने नहीं पता। हाँ। नारनौंद आले ब्यास फिकरनाथ ज्यादा लई सता। हाँ। न्यू तो बता दे राम किशन के कर दी बुराई तेरी। क्या बात है। मंडी ते लिकड़ती नूरा चोरां ने घेरी। मैं तो बेईमान आदमी न्यू सोचा रहा कदे और को राम किशन हो जा। हाँ। खोल तो दे। खोल तो दे। हाँ, खोल तो दे। मैं नारनौंद आला भी बने और ब्यास भी बने। हाँ, दोनों इकट्ठे। तीन जगह तो लानी ही लानी उसने। हाँ। तीनों जगह का विवरण तो देना ही देना। देना। तो भाई दुखिया रोने लग रही। पीसे खोस लिए। पीसे खोस लिए चोरों ने। और रोती हुई न्यू लखावे है, उठा जाता नहीं, चोट लागी, हींक भर दी बेचारी की। ऊँ तो कौन देन लाग गया, पीटे छेत्यां ते वो रुपये खोसे भाई। और काबू के देख कितनी भारी बिपता, कौन बनी बेचारी गेल्यां। तो एक मंडी में है, सबके में। सब मंडी में। आगे, आगे नहीं। कैलाश। अच्छा। कैलाश कंवर कॉलेज से छुट्टी लेकर आता और उसके रस्ते आले हम थे। कैलाश कंवर खत्री का, नाम खत्री का, कैलाश कंवर छोरा। अरे आगे चालांगे ना मंडी से मेरे, अरे। अच्छा। तो इतनी जबरदस्त ला बनानी भी तो यार आज की बात है के। हाँ, मैं भी यही सोचूं। हरनाम खत्री का पुत्र है कैलाश कंवर। कैलाश। कैलाश कॉलेज से पढ़ का छुट्टी लेकर आया, उसके रस्ते की बातचीत हो रही थी, रस्ते आले आवे थे। हाँ। तो उसने वो जाता देख लिया कैलाश। हाँ। वो था रामपुरा मोहल्ले का, हाँ। वो थी पठान मोहल्ले की। अच्छा। थे अमृतसर के ही दोनों। अच्छा, अच्छा। अमृतसर शहर के ये थे दोनों। ये मोहल्ले तो आज भी हैं चाचा। ये आज भी हैं। एक महीने में तो 50 बाजार है अमृतसर। उस दिन भी थे, हाँ। आज भी हैं। हाँ। तो भाई वो लखा के न उस कानी के बोली, हाँ। भाई मेरे ख्याल में अपने मुंह करे बड़ाई, वो माणस भी छोटा है वो है। और वैसे सच्चाई ने बता दे तो उसमें किमें दुख भी ना होंदा। हाँ, उसमें के टोटा हो है। के टोटा हो है भाई? साची बात ने कहे बखत पे उसमें के टोटा हो, अपने मुंह कर दे बड़ाई, वो माणस भी छोटा हो है। हाँ। पर हम बड़ाई नहीं कर रहे ब्यास जी का, एक हकीकत बता रहे हाँ। सच्चाई का भी। सच्चाई का विवरण। और वो क्या सच्चाई का विवरण? तर्ज। चाहे बनावट किसी है माड़ी, अच्छी फिकरा किसा है लागो, फिर इस तर्ज पे थोड़ा ध्यान दे लियो कि या और किसी ने बताई थी, उससे उसने बताई या। हाँ। सुन ले भाई रोला साहब, श्रोता बण्या हांडे है, या और किसी पे सुनी हो तो मन्ने बता भी दिए। तो के बणी, नजर पड़ गया उसकी, दूर सी का जा था। और वह थोड़े है वो झड़िया में उड़ा आड के, रोड के आड के सहारे तो घेरी राखी थी, उधर हेठा जा था। न्यू बोली रे जाने वाले तेरी सूरत, मन्ने ना पिछाणी। दर्द में भरी सूं रे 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 रे, दर्द में भरी सूं मेरी, सुन जा कहानी रे कहानी, रे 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 कहानी। जाने वाले तेरी सूरत, मन्ने ना पिछाणी। घणा रे जमाना सै बेदर्दी, चोरां नै सर पर बिपता रे धर दी। मैं कर दी रे निरभाग निमाणी, रे निमाणी, रे निमाणी। जाने वाले तेरी सूरत, मन्ने ना पिछाणी। न्यू कहे चाचा, मेरे समझ में बाहर जाई, फिर कुछ खुली तो कोन्या। अरे जाने वाले, हाँ। तेरी सूरत, हाँ। मन्ने नहीं पिछाणी। दर्द में भरी हूँ, मेरी सुन जा कहानी। घणा रे जमाना सै बेदर्दी, आज चोरां ने सिर पे बिपता धर दी। मैं घणी कर दी निरभाग निमाणी। आज तो भाई कसर ना जमा ए निरभाग बना दी। जाणे वाले तेरी सूरज मन्ने ना पिछाणी। कुदरत सबके रवैया काज सुमारे, देखां सुख मिल जाते मन्ने आज तेरे रे सहारे। के कहा व्यास ने? देखां सुख मिल जाते मन्ने तेरे रे सहारे। दुखिया पुकारे सै या नूरां दी पठाणी रे पठाणी रे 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 पठाणी। जाणे वाले तेरी सूरत मन्ने ना पिछाणी। भैया, कोए रे दुखी कोए सदा कष्ट सहै सै, कोए रे सुखी कोए ते कष्ट सहै सै। सदा भला कौन एक सार रहै सै। व्यास जी कहै सै या समो आवणी और जाणी, आणी जाणी, आणी जाणी। ये व्यास की तर्ज है भाई। हांडी। हैं? हांडी। डाट बड़ी बड़ी डाटी है। राम राम यूं बोल। कथा के बीच में। हाँ, एक आधा चुटकुला बज्जू ने। हाँ, कहानी सी। कहानी सी। हाँ। तो सांग ते खंडी गिर गया। मांगे। मांगे। हाँ। और सांग होता मोटा आला गाम साढ़े जुलाने धोरे। हाँ। निजवाण्या में का। हाँ। वो मोटा आला सांग चंद्रबाजी ज्यादा पसंद आ रहा था, बहुत घणा करया करता उड़े। तो गया भाई, आ गया मांगे, बोला, आ गया भाई, बोला, सांग क्यां भरया? हाँ। बोला, बस सांग का नहीं मेरा मन्ने। बोला, और रोला सारी रात रखा। तो भाई कहते, हम रोला सारी रात रखा तो पेश आ रही जो मैं तेरे नंबर था भाई। नंबर आवे ना। हाँ, रोला सारी रात रखा भाई। कथा कित आगी चाचा? कथा आगी, दुखियारी कैलाश रुक्का मारे है। रुक्का मारे है। और कैलाश बड़ा गौर तै सुणे है, कौन बोले है? और कानां के मां भुनक पड़ी रे, आवाज सुणाई दे, जग जण कोए मन्ने बोल लुगाई दे। और बोलण आली फेर बोलिए के बाहर बिपत पड़ी। के ठग डाकू चोर लुटेरे ने तेरी आज कोई गहरी सी चीज अड़ी। अरे इब चुपचाप तू, अरे चुप हुई पड़ी रे तू, कुछ मन्ने ते सुणाई दे, जण कोए मन्ने बोल लुगाई दे। मेरे कानां के मां भुनक पड़े सै, आवाज लुगाई दे, जण जण कोए मन्ने रे बोल लुगाई दे। और जीत बतावें बोल के दुख सुख ने जो बतला गुर गांठे। अर कुएं जोहड़े नदी नाले पे झूठे होए ना कदे कांठे। अरे नरनंद वाले व्यास बखत पे सांटा सांटे। हाँ। जब काम समाई दे, जण कोए मन्ने रे बोल लुगाई दे। सांटा जब सटे, जब बखत पे काम समाई दे। बिना समाई सांटा ना सटे भाई। गजब की बात है, गजब की बात है चाचा। हाँ। तब वो कह आ गया, वो फेर जुणी उसमें दुख में रुंधण लाग गई, बोलण को ना, बोलना निकलिया। हाँ। आगे जड़ में देखण लाग गया तो बुरा हाल, लहू लुहान, छेत राखी, पीट राखी, हाँ। लिबास भी बिगड़ गया बेचारी का। हाँ। और उस टाइम में और तो दामण घाघरे पहरे थे म्हारे, सिर्फ मुसलमाननी ही अपना पजामा पहरे थी। हाँ। जम्फर सलवार का परिधान मुसलमानी का था। हाँ, बुरका, हाँ। बुरका भी, जम्फर सलवार भी वही पहरे थी। पोंच्या की। अपने तो उनके सुत्थन भी थे, बुरके भी थे, उनने के थे, म्हारे तो देसी घाघरे थे। तो खड़ा हो लखाया। हाँ। ओहो। और दुखियारी का रोणा सुण के खतरी कैलाश गया रे, दुख बूझण खातर दुखिया के पास गया। दुखियारी का रोणा सुण के खतरी कैलाश गया, दुख बूझण खातर दुखिया के पास गया। कितने भारी बिपता पड़गी, किसे की बेटी रे बाणे बहू में। मेरा नीचे का दम नीचे रह गया, के कुछ इस नै कहूँ मैं। बेचारी का जम्फर और सलवार लहू में, और जम्फर और सलवार लहू में बिगड़े लिबास गया, दुख बूझण खातर रे दुखिया के पास गया। और बोलण आली बोले नै, क्यों होगी रे चुप जमा मंदी? अरे या ते मैं भी जाणू सूं जज बिपत पड़ी बेढंगी। अरे नारनौंद आले खुद सत्संगी, अरे धर्म नारनौंद वाले ब्यास सत्संगी, जो आज यो कम्मों के साथ गया रे, दुख बूझण खातर दुखिया के पास गया। बोल जब रे कम्मों की माँ सूं मैं। हाँ। तो आगे विचार लाया कि आज क्यूकर जां भला, कम्मों के साथ गया, कम्मों धोरै कैसे जाऊं? और धर्म समझ के बुढ़िया ठा ली, बुढ़िया ठा कंधे कै ला ली। धर्म समझ के बुढ़िया ठा ली और बुढ़िया ठा कंधे कै ला ली। हाँ। और उस खतरी के कैलाश नै, हे रे रे रे, ओ खतरी के कैलाश नै। ना बुढ़िया का खोट मनै ली घरां रे पहुंचाणी ओट। ना बुढ़िया का खोट मनै ली घरां पहुंचाणी ओट। इसकै चोट कसूती लगी। यो झटका रामकिशन का न्यारा था। इसकै चोट कसूती लगी, नकल शकल इसकी मुरझागी। रस्ते में दुखियारी पा गया, सोचण लग गया मनोकामना रे आस में। हे रे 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 रे, हे रे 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 रे, खतरी के कैलाश नै। सै मुसीबत सिर पै धर ली रे बुढ़िया की, पक्की भर ली रे। सै मुसीबत आज सिर पै धर ली, बुढ़िया पचावण की हाँ पक्की भर ली। जो रस्ते में या बुढ़िया मरेली, जो रस्ते में या बुढ़िया मर गया तो कौन संभाले इसकी लाश नै? हे रे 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 रे, खतरी के कैलाश नै। अरे बात हो रही थी घणी चलती ज्यादा रे, आज काम ओट लिया यू बेफायदा। और मेरी समझ में इब सारी आगी। हाँ। देख रस्ते में कम्मो टकरागी। अच्छा। अरे बात समझ में मेरे सारी आगी। रस्ते में कम्मो टकरागी रे नारनौंद वाले ब्यास नै। हे रे रे रे, नारनौंद वाले ब्यास नै। चाचा, हाँ। आप में तो पेटा भरा है। भरा है ने। नारनौंद वाला ब्यास। ब्यास। ओ तेरी, जणू तो बात समझ में मेरे सारी आगी। 4 कुंटल का आदमी है जणू। हाँ, रस्ते में कम्मो टकरागी जणू नारनौंद वाले ब्यास नै। खतरी के कैलाश। हाँ। तो मंडी में सरक लिए। सरक लिए। वो तो उड़ै पठान मोहल्ले में जाण लाग रहा है, बुढ़िया नै बता दी थी कि पठान मोहल्ले की हूँ मैं, न्यू फेरण बोलोगी। हाँ। सारा हाल तो बता दिया, कम्मो के घर पहुंच जा, कम्मो के नाम तै घर से। की चसक थी? नहीं, उसनै कोई चसक नहीं थी जब तक। कम्मो की नहीं थी? ना, वो तो अपने ब्याह की तैयारी खातिर आ रहा था, कॉलेज से छुट्टी लेके कि मेरे रिश्ता ले आऊं आज। अच्छा, अच्छा। उसका कोई चसक नहीं थी। तो वा जब उसने टकराई, देखे थी कि माँ ने घणी हाण होगी, आई तो कोन। हाँ। वा गाल में चाल पड़ी, मोड़ में वा कमो टकरा गई उसने। वा न्यू लखा के बोली, "तू तेरे बदतमीज है क्या? तमीज नहीं है क्या तेरे को?" हाँ। अरे मेरी तमीज कौन सी बिगड़ गई भाई? हाँ। अरे सारी ये तमीज बिगड़ गई, नौजवान लड़की से टक्कर लेके चाले तू। हाँ। बोला, मैं तो वहीं बोझ मरुदा बागवानी चो में क्यों आवे है? इस तरह के मैं भिड़ गया तो के दगध होगी धरती। हाँ। मैं ते पठान मोहल्ले में जाऊंगा। हाँ। बोला, अच्छा, अरे कम्मो का घर बता दे मने, जुण सी बात से। हाँ। या बुढ़िया मने कम्मो को पहुंचानी है। हाँ। देख तो लिए उसने, तेरी माँ है या तो बेसुध हो रही है। हाँ। खूब इसका तो लहू खून आ रहे हैं, या तो मार पीट रखी है। हाँ। अरे भी सब तो बिना पंडा छूटे ना, कदे यू कोई धर्मात्मा हो, छोड़न आया हो। और यू छोड़ जाए, तर जाए, डाके जा। जै इसा ए धर्मात्मा है तो तू इससे की ना प्रेम की बात कर ले। हाँ। या माँ तो होगी बेताल। तो वह नौजवान 18 साल की लड़की थी। ओ कैलाश भी भाई नौजवान था, कॉलेज में पढ़ा था। रस्ते का नागा करता आ रहा। दोनों बात करन लाग गए, बोल्या, मरी हुई औरत की क्या तै ओ तू ठाए लाश फिरे सै, देख जीवती औरत इसकी रे नाड़ी खास फिरे सै। तू के इसका लग सै या के लग सै तेरी, अर मैं हिंदू या मुसलमाननी कुछ ना लगती मेरी। हाँ, रिश्तेदार तेरी ना कुछ लगती तै तने क्यों कंधे बया गेरी? क्यों ठाए फिरे इसने फेरे? और चोरां ने दी मार पीट इसने आवे थे अंधेरी। के ठग डाकू चोरां की तू करता ख्यास फिरे सै। अरे घणी बात ना बनावे, घर कम्मो का बता दिए, दुखिया के लाश फिरे सै। मरी हुई औरत की बता क्यों ठाए लाश फिरे सै। देख जीवती औरत इसकी नाड़ी खास फिरे सै। और न्यू तो बता दे कित आया, हाँ। आगे पीछे जाना। हाँ। अरे घर कम्मो का बता दियो मने, बूझूं सूं ठिकाना। क्यां तै या ठाई तने, इसा के आवे सै गाना गाना। और राम किशन सदा गाते गाते हो गया सांग पुराना। देखे मने बता दे अरे छोरी, यू आज ठाए इस औरत ने नारनूंद या ब्यास फिरे सै। घर कम्मो का बता दे न क्यों बकवास करे सै। पहुंच गए भाई। हाँ। ये बड़ा बकवास करी, वो कम्मो का घर बता दे मने। हाँ। न्यू बोली, ये घर सै, तार ले। हाँ। अच्छा, कहाँ? फिर वो लोग फिर ही थी तू जबकि पड़ बुढ़िया तले बोला, ये जमायत हम घोट गई, जब तो अच्छे रुक्के मारे थी। जाने वाले, जाने वाले, सूरत ना पिछाणी। हाँ। ये जमायत हम घोट गई, सत्यानाश ने बोल ना, मेरा पंडा छूट जा। हाँ। न्यू बोली, या है मेरी माँ। ठीक। और या मेरे निकाह की खातिर पीसे लेन गई थी लखी सेठ। उड़े के हुई तू उड़े के हुई तू जाने, मंडी जावे थी या तो। उस बानिये धोरे तो बोला, इसके पीछे पैसे खोस ले गई। मेरा आगे न्यू बताई है, 500 रुपये सेठ पे लिए थे मैंने, वो चोर मने मार के पीट गए। अरे मेरे पीछे खोस ले गए। हाँ, वो चिपटी होगी। हाँ। वो लुकाउण खातर यार वो मारण लाग गए। मार के खोस लिए। खोस लिए। इतना बेरा मन्ने और आगे ना बेरा, तेरी माँ है तो भगवान राम राम, मैं तो जाऊँ हूँ। हाँ। और मेरे तो देख कसूत आ जाएगी जो और फालतू डट्या तो। क्यों? अरे क्योंकि तू नौजवान लड़की है, तेरी माँ को चोट लाग रही है, इसने बेचारी ने सेका ताड़ी कर लेने। हाँ। बोला, एक बात सै, नुगरा है के तू? हाँ। बोला, नुगरा क्यूकर? ऐसी भूंडी इल्लत ने या बनने तो हो रही है, जब मरगी तो तेरे या दोष नहीं लगेगा फिर। रहो मेरे धोरे साथ एक तो। रजावा है उसने। बहाने मारा है। बहाने मारा है। इतने में वो दो आदमी आ गए जो उसके रास्ते खातिर आवे थे। हाँ। उड़े पठान मोहल्ले से परले मोहल्ले से आए थे, जावे थे वो रामपुरे मोहल्ले। राह बूझे। राह बूझे। न्यू बोला, भाई, एक हरनाम सिंह खत्री है। हाँ। और उसके न्यू कान खड़े हुए। बोले, हाँ भाई साहब। उसका छोरा है भाई कैलाश। बोले, हाँ सै। अरे भाई, वो कॉलेज में पढ़दा बताया। हाँ। बोले, हाँ, क्यूकर, के ब्योंत सै, जाणो हो? हाँ। बोले, भाई, म्हारे तै दूर है, वो मोहल्ला रामपुरा है, उड़ै बूझ लो, रामपुरा में जाओ, हरनाम सिंह का घर उड़ै पाओगा तुमने। हाँ। इब न्यू क्यां नै कहता, मैं कैलाश सूं। हाँ। और उनने भी देख ली, दाऊं देख्या, ओहो, ये तो लड़का लड़की उस बखत वो के कह रहे थे, हाँ। और मन्नै जाणा घरां, ओ आजा प्रेम करां, ओ मन्नै रै जाणा घरां, ओ आजा प्रेम करां। मत कम्मो और लगावे, कैलाश छोड़ मत जावे, रै मन्नै जाणा सै घरां, आजा प्रेम करां। मत कम्मो मन्नै देर लगावे, कैलाश छोड़ मत जावे। धन पर डूमकी अर ब्यास की बहर मिला कर दी है सारी। हाँ। मन्नै जाणा घरां। देखे जाणा पड़े जरूर लड़की, मेरे घर में मेरे ब्याह की त्यारी सै, त्यारी सै। जाण गई कैलाश तन्नै मेरी माँ के चोट मारी सै, मारी सै। काफिये मिले कोना लागी चार घड़ी, रामकृष्ण के यही से काफिये हूँ जाणै स्टेशन पर रेल खड़ी। जाण गई कैलाश कंवर, तन्नै मेरी माँ के चोट मारी सै, मारी सै। कितना सुंदर है। क्यों लावे रे झूठे दोष, ओ भर पूंजी ली तन्नै सारी खोस। अरे क्यों मेरे लावे झूठे दोष, पूंजी सारी ली तन्नै खोस। मत कम्मो मन्नै रै चोर बणावे, रै मन्नै जाणा घरां। भाई, हार गया मैं, श्रोता साहब मंड रहा था, इतनी ताकत नहीं है। ना, या तर्ज भी घणी लंबी है चाचा। अरे भाई, हारया आदमी तो फिर कथा के बेल चालण लाग जाया करे। कथा चाहिए अपन, कथा चाहिए। ते भाई, ये बात कम्मो की उसकी हो रही है, वो आदमी देख गए, उसके रिश्ते वाले। तो बोली, देख या तो इब आच्छी होगी कि ना होगी, तू न्यू कर मेरे से शादी करवा ले। अब लड़की बहुत सुथरी थी, दुखिया भी थी, गरीबी भी थी, पर 18 साल की उम्र चढ़्या पाछे रंग भी रूप भी चढ़्या हुआ था, कैलाश भी सुथरा था, कम्मो भी लड़की बहुत सुथरी थी। उनके दोनों का बात समझ में आ जाती है, वो प्रेमी प्रेमिका हो जाती है। अच्छा, अच्छा। प्रेमी और प्रेमिका। हाँ। हो गए। हाँ। हो गए तो उड़े रहने लाग गए कि देख, म्हारे घर में तो तू रहेगा, तो यू पठाणां का माहौल सै, मेरा जीना मुश्किल हो जाएगा। हाँ। तू यू स्यामी है ना, यू बनिया मकान, इसमें किराए पर कमरा ले ले। हाँ। और मैं आप आ जाया करूँ तेरे धोरे। हाँ। बस, म्हारा तेरी शादी पक्की, हाँ। प्रेम पक्का। हाँ। तो ये भाई वो बात हो के न वो रीझ जाता है, वा भी रीझ जाती है। और वा क्यां नै बोले थी, घणी चोट तो कोन थी, फिर जमा मिस भरगी। हाँ। उसकी बात बन ली। 500 तो खुशे लिए छोरी ने पहले। हाँ, उनकी शादी हो गई, वा भी खुश होगी, ओह, बन तो गई बात। इसते फालतू और के, कितना धर्मात्मा छोरा तन्नै ठा ल्याया। हाँ। और फिर साहूकार का और हरनाम सिंह खत्री का। आत्मा पहचाने ली, आत्मा नरम। नरम सै। हाँ, बस। बन गई बात। और फिर हिंदू के मुसलमान की छोरी, हाँ। सारी ये ठीक आ गई बात। हाँ। तो वा भाई दड़ मारी गई अपने नफराम, फिर बोली, बेबे, बन गई कम्मो बात है, ले तेरा ब्याह खातर तो पीसे कोई ना, अभी तो उस लाला का कर्जा तो खामखा होया। हाँ। कोई बात ना माले, देखांगे। रह गया, रह गया, अगले मैं एक बार तो घरां तो जाया हूँ। अक जाया। वो दोनों माणस बैठे, रिश्ता आले। वो सुन के जा रहे। वो सुन के जा रहे। हाँ। न्यू बोले, तेरा छोरा तो बहुत स्याणा हरनाम सिंह। हाँ। बोला, के बात भाई, उन्हें बताओ, दसो गल्लां मैनू। अरे, तूने बोला, के गल्लां दसां भाई? हाँ। घणा स्याणा छोरा ले रहा तू तो। क्यों? क्योंकि बोला, पठान मोहल्ला में इतना कामल छोरा है, तो बहुत बढ़िया राह बताया इसने म्हारे ताईं। हाँ। क्यों रे, पठान मोहल्ला में क्या करे था तू? हाँ। तेरा राह कड़े गए, पठान मोहल्ला में के करने आया था, बता मन्ने। हाँ। न्यू बोला, "बापू, तू छोह में आण लाग गया। क्यों छोह में आवे है? उड़े भी काम था, मन्ने स्याणा काम करे, इन ताईं राह बताया, बूझ ले चाहे।" हाँ। और पक गया। हाँ। ओहो। उसने खतरणी ने जाके बोले, "तेरा छोरा नहीं है, कहने का छोरी तो करा कड़े, यो तो न्यू कहे भाई, एक नौजवान प्रेम लड़की करांगे। प्रेम प्राम करे था तो नौजवान लड़की के साथ।" हाँ। कोन्या धेलाशाही हो गया तो। उनने सारी काट बोले, "हम तो रिश्ता पत्ता करां कोनी भाई। हाँ। इतने बगड़े लगे, हम धार लेने रिश्ता करांगे मेरे यार।" हाँ। आंख्यां देख रे। आंख्यां देख रे। और वो भाई छो हो गया हरनाम सिंह खत्री के तो। खत्री बांध के दे दूं, खत्री पट पट पड़े। ये बड़ा छोरी चोद नाश कर दिया जिसका तो तेरे होने कित्थे कित्थे संगवावां। हाँ। वो बोला, "भाई, कित्थे कित्थे संगवाओगा भाई, मैं चाल जा घर से, के संगवाओगा, तू मेरे गेले पड़े है तो।" वो भी अकड़ गया। क्यों अकड़ गया? उसने वा दिखे कम्मो छाती पे चढ़ रही, "भाई, मैं तो उड़े ही रहूंगा ही।" सूत आवे। सूत आवे। उसकी माँ ने बोला, "माँ, के मैं प्रबंध है।" भाई बोला, "देखूं तो साहूकारा बतेरा, फिर भी खजाने की ताली तो तेरे बाप का हाथ में। यूं हुण हुण कर रहा है, इब के बोला दे है यूं।" अब भाई एक काम कर ले। बोला के? हाँ। बोला, "ये कई हजारां की है भाई, ये मेरी सोने कंगन है, ये ले जा।" हाँ, तुम छल्ली ले जा। ले जा भाई। ओ भाई अपने सह सह जो उन्होंने खिसकावे है, उसका किराया भी दे दे, अर खान पान भी चलावे उनका। हाँ। आखिरी बात यह है भाई, 6 महीने आ गए। हाँ। 6 महीने आ गए तो लाला जी का करार आ गया। कमाई भी जब हो रहा है, समाज में टिकाई हो। टिकाई हो। टिकाई होने में वार लगे, क्यों शादी गलत उसमें कर रहे? कर रहे। हाँ, धर्म में। तो दोनों अपने, वो तो फिर काम पर जाने लग गया कि मैं पढ़ा लिखा आदमी हूँ और ना तो किसी के मुनीमी करूँगा। हाँ। थोड़ी घणी कमाई बिना क्यूकर कमो, अपन साधांगे। स्याणा था। हाँ। और 6 महीना में आदमी उस प्रेम ते छक भी ले है, फिर भाई तो काम लागा। तो काम वो लग गया, मुनीमी मुनामी करण डिगण लग गया। आखिर खतरी का लड़का था, पढ़ा लिखा था, उसने काम तो ढूंढ लिया, जान पहचान भी थी। और वह भी उस पर ज्यादा लोलीन हो गई कि मैं तो खूब इसका साथ तो छोड़ूं कोनी, चाहे मेरी जान निकल जाओ। इतने में क्या बीतती है भाई, हिंदुस्तान पाकिस्तान अलग अलग होने लग गए। मारकाट माच गई। अलग अलग होने लग गए तो वो नूरां दे पठानी, वो पठाना के गेले भाई उनने लाहौर उठा ले गए। वो है लीलो चमन वाली। हाँ, लाहौर है लीलो गई थी। हाँ। अरे लाहौर है वो गए भाई। हाँ। जब उनकी राजधानी लाहौर में तो बननी थी। हाँ। वो बड़ा शहर था। हाँ, अमृतसर तक 40 किलोमीटर है सारा है। सारा है। बाघा बॉर्डर तक 20। हाँ, बल्कि बड़ा तो अमृतसर था। हाँ। फिर वो लाहौर अपना हाई कोर्ट था जब। हाँ। म्हारा बाप लठ ले गए लाहौर जाके जब आया हाई कोर्ट म्हारा आड़े ही का वो था। अच्छा, अच्छा। हाँ, फिर शिमला आया, हिमाचल में। शिमला ते फिर मेरे देखते देखते चंडीगढ़ आ। तन्ने तो कोनी बेरा इन बातां का? ना। मन्ने बेरा। देखी मैंने। शिक्षा बोर्ड का तो मन्ने बेरा, चंडीगढ़ था अपना। हाँ। बहनी बाद में। आई भाई, तो जमाई गलती में। तो मेरे भाई, वो उड़े उसकी माँ ने उसकी सहायता कर दी, टूम छल्ली दे ली, बस उसका काम चल गया। लाला लखी ने भाई कुड़क का ऑर्डर दे दिया, हेली कुड़क हो जाएगी भाई। न्यू बोला भाई, कुड़की, कुड़की, उन्हें पट बेची सोने चूरी थी, बाहर बोला, 500 रुपये में क्यों बाड़े कुड़क करे, मेरे मकान गली बनिया का। हाँ। वो छुटा लिया रे भाई, वो छुटा के सारा काम, सारा चोरा रहन सहन लाग गए, घर भर का काम हो गया, शादीशुदा हो गए दोनों बिल्कुल। हाँ। अपने मने। हाँ। शादी वैसे नहीं करी, ना तो निकाह पढ़या, ना फेरे नहीं। चली गई ना? नहीं। इब्बे नहीं गई। आड़े की बताऊं या तो। हाँ, पहले की। पहले की। इब गई वा, हेली छुटा ली, रहन लागी, नूरां दे पठाना के गेल सारे रद्दो बदल में मुसलमान तो गए, और वा भी चली गई। उड़े जाके वा नूरां पठानी, कोई ज्यादा बूढ़ी तो थी कोन्या, उसने कहा एक दरोगा मुसलमान, दरोगा उसको पटंगा लाग गया। ने बोला, "तू न्यू क्यूकर, तेरा और कोई परवाह नहीं?" बोला, "एक छोरी है, वा हिंदुआं ने जबरन राख ली मेरी।" हैं? हमारे साले हिंदू मुसलमान की छोरी ने जबरन कैसे राख लेंगे? बता मने। हाँ। निशानी। बोला, न्यू न्यू पठान मोहल्ला था अमृतसर शहर में, भाई वो अमृतसर शहर है, ये बदल दो बदल हो रही, आवे जावे हैं, ये लाऊं। हाँ। उस वक्त कैलाश अपना जो ड्यूटी कर रहा था, उड़े जा रहा है। अच्छा। और कम्मो जो उनकी हेली थी, उसमें वा पागी। उस दरोगा ने वा कम्मो हांग कार में गेर के ठा ले गया। अच्छा, अच्छा, अच्छा। कैलाश को कोई पता नहीं। हाँ। क्या करे, इनकी बताओ, कित नौकरी करे है, कि वो जाण दे ना दरोगा ही। हाँ। कम्मो, कैलाश आड़े से अलग अलग हो जाते। हाँ। वो लाहौर में ले गया उसने वो। उसने ऑर्डर दे दिया कि तू 2 महीन्यां में कि 1 महीने में जितनी लगन हो उतनी कर ले, मेरा साथ में कापड़ दे, झुंड-सी बात सै, दरोगा हूँ, मेरा क्याहें का घाटा नहीं है। तेरी माँ राजी है, उससे मैं पूछ के ल्याया हूँ मैं तन्ने। हिंदू कैसे राख लेंगे मुसलमान की छोरी ने? वो बोली, तो कम से कम मन्ने कुछ टाइम तो दे दे थोड़ा। हाँ। बोला, दे दिया, बोल। बोला, मन्ने चौक हो ना जड़े चौराहा, तू तो दरोगा साहब है, चाहे किराए पे लेके दे दे, मैं उड़े रहूंगी। जड़े दोनों चौकां पे, चौराहे पे दोनों लोयां झांकी हो जिस मकान के। हाँ। ओ दे आस उसकी के जे सच्चा हमारा प्रेम होगा, आवेगा। आवेगा। और चौराहे पे बात बणे। बणे। गलियां में क्यूकर क्यूकर बड़ेगा वो? तो भाई आया, आया तो कम्मो नहीं। ढैंदा, पड़दा, कूचदा, चालदा, मतलब पठान मोहल्ले में गए, किसी ने बताया हुआ, उसने तो एक दरोगा घेर लिया कार में। उड़े तो उसके बिराग में किसी घरां गया न और बेचारा चल पड़ा। अक ओहो, बड़ी माड़ी बणी भाई। हाँ, घेर ले गए। तो उड़े बड़ी माड़ी बणी करके कह कर चले गए। ओ उड़े टोहण लाग गया भाई। इब कड़े पावे? कोई ना न्यू हंडा, वो भी मारेंगे बगेसड़े। एक बेसाती था, पटुआ जिसने कहें, पटुआ का ये अपने लड़की सामान नहीं ले बेसाती का। मनियार। नहीं, बेसाती हुआ करदा घोटा, पेमक, हाँ। भांकड़ा, हाँ। फूल, सतारे, हाँ। नाली, हाँ। जाली, टप्पी, हाँ। इसी चीज रहा करदी। पहला लत्ते चेत्या करदी लुगाई, हाँ, हाँ, ये सतारे लांदी और किमें करदी, भांकड़ा पेमक लांदी, वो न्यारे बदल गए इनके। हाँ। तो उसने उस बिसाती धोरै आने घर भाई, वा बिसाती की मुसलमान वाली टोपी पहरी। भाई आड़े हिंदू बनेगा, कैलाश बनेगा, चल मारे मोगरे लेंगे, न्यारा देश हो गया भी इनका। अर भाई लाहौर में हांडे, है कम्मो, है कम्मो, कड़े कम्मो मिला भाई? तो बिसाती का सौदा लेकर उस पर भाई थोड़ी ही पिछड़ी तो थे उस पर। हाँ। जो बोला, भाई दे दे, बोला, के दे दूँ? बोला, दे दे जितने भाई बिसाती के सौदे हुए, पेमक, घोटा, नाली, जाली, फूल, सितारे, ठप्पी, सौदा कम्मो नहीं पाने का भाई, कम ना रह जा। पेमक, घोटा और भांकड़ा दे दे मन्ने फूल, नाली जाली सारी दे दे, मत लावे भूल। और मन्ने तो भाई इसा दे दे शीशा और कंघा सारे धर के देखे स्टूल। भाई मत करे भूल। सारा बिसाती का सौदा रुक्के मारदा फिर गाला में। ले लो सौदा, ले लो पेमक, घोटा, फूल, सितारे, नाली, जाली, ठप्पी, सौदा कम्मो नहीं पाने का। हाँ। कम की जगह कम की जगह कम्मो का है वो। हाँ। किते हो, किते आवाज सुन जा। हाँ। ले लो पेमक, घोटा, फूल, सितारे, नाली, जाली, ठप्पी, सौदा कम्मो नहीं पाने का। हाँ। अर वा चौराहे बची, ये उड़े ही गया, जब बोला, ओ बिसाती, इधर आ। वो झांकी कानी, बोला, हाँ। तार या गठड़ी आड़े, मन्ने दे सौदा, मैं चाहूँ। बोला, तू के कहे? फिर बोलिए। बोला, के? कान्नां के वहाँ भनक पड़ी, मेरा किसने कम्मो नाम लिया? कौन तेरा नाम लेवे है रे? सौदा ले दे, दाम ले। एक आधी रागनी तो गाइए तो सारा। भाई, बातें गाऊंगा ही। हाँ, बातें गा दे, एक आधी तो लिए कोई। या एक गाऊंगा भाई। हाँ। के कान्नां के मां भनक पड़ी, मेरा किसने कम्मो नाम लिया? हाँ। कौन तेरा नाम लेवे से रे, सौदा ले दे, दाम लिया। हाँ। सौदा पत्ता कुछ नहीं लेना, बात बूझनी खास मने। कौन सी बात बूझना चाहवे, सुना तेरी अरदास मने। अमर तुम धोरै रे रे, यू हो गया आज विश्वास मने। अरे खतरी का कैलाश कंवर सूं, क्यों भूले बदमाश मने। हाँ। पेमक घोटा फिरे बेचता, क्यों पटुए का काम लिया? हाँ। अरे तेरे कारण मैं उतरा न, मन्ने सुखाघात का चाम लिया। हाँ। कान्नां के मां भनक पड़ी, मेरा किसने कम्मो नाम लिया? कौन तेरा नाम लेवे है, सौदा ले दे, दाम लिया। हाँ। अच्छा, कहाँ? इब के करूं? बोला, के? जब तू इनते चाली थी, हाँ, ना, अरे दरोगा गेल्या नेका पड़ण का कद का कर लिया करार तने। हाँ। दरोगा बोल्या, नेका पड़ो नहीं, दूंगा जी ते मार तने। अपने मुंह ते नेका पड़ण की क्यों ओटी बदकार तने? देखे दरोगा ने तिथि चौदस, तारीख 15 दे दिया बार बुधवार को। रफी दरोगा ब्याह होगा मेरा, बिगड़ ढंग तमाम लिया। अर मैं छोड्या चलूं चराण, जद दरोगा पछाण लिया। कानां के मां भिनक पड़ी, मेरा किसने कमो नाम लिया, कौन चराणा लेवे सौदा ले ले जाम। पटुए के, एक किस्सा पटुए का कि वो करमारी है भी बदमाश। जब तू इनते चाली थी, तन्ने ली कोई मेरी सलाह नहीं। नारनौंद वाले ब्याह वक्त पे टोया जब तू मिल्या नहीं। जो वो दरोगा आया ना कार लेके, जब तू मिल्या नहीं, मन्ने सारा खेड़ मार ली। नारनौंद वाले ब्याह वक्त पे टोया जब तू मिल्या नहीं। हाँ। हांगलई में, हाँ, कहे सै ब्यास, हाँ। रूस के भाज आई, जोर मेरा कोई चल्या नहीं। हाँ। बावले हांगली में गेर कार में, पत्ते तक भी हल्या नहीं। कड़ै हालण दे था यूं मन्ने, गेर ल्याया कार में। फिर म्हारे लेखे थे उतरांड बावले ब्यास। इतने पहले ब्यास मन्ने की को बेटा बेटी जाम दिया। म्हारे लेखे उतरांड चल बसा गाम का गाम दिया। कानां के मां भिनक पड़ी, आपस में उलाहण मुलाहण हो गया। हाँ, दोनों खड़्या हो गए। थानेदार आएगा, डोगा मारेगा। हाँ, तो न्यू कह के नहर भाई, उसका लखा के न्यू बोला, भाई, हे भगवान, तेरी कृपा से चंदा चाकोर मिले दोनों, मन मन में। कम्मो और कैलाश खास हुए जाके लाहौर मिले दोनों। लीलो में भी आए है। हाँ, न्यू है। सै ने? वो न्यू कह है, आलू, गोभी, मटर, टमाटर, लीलो, हाँ। ले लो ना कंधा। लीलो। हाँ, हाँ, ले लो, लीलो सौदा कम्मो नहीं पाने का। हाँ, हाँ। ले लो सौदा कम्मो नहीं पाने का। अरे, ये तो क्या कम नहीं पाने का। कम नहीं, कम्मो नहीं पाने का। हाँ, अरे, बात वाह है। वाह है। अन्न की गेल्या मन बदले। एक लाइन बताऊं भाई, हार गया ही गांदा गांदा। एक अन्न की गेल्या मन बदले, राजा गेल्या प्रजा। अर तड़कै होगा ना कातरा दरोगा गेल्या तो डूब के मर जा। तेरी माँ ने चोर पीट गए थे, मन्ने जान बचाई थी। थारे मोहल्ले में आके मन्ने रहन सहन बनाई थी। अरे तेरे कारण पापण ब्याह की टाल कराई थी। मन्ने बूझ के डिगर गए उनके, मेरे सिर करड़ाई छाई थी। मेरी माँ ने मदद करी, बाप ने मेरी खूब खिल्ली उड़ाई थी। अरे जै तन्ने भगवान देखता हुआ तो थारा होगा बुरा दर्जा। तड़कै तेरा ना का होगा, डूब के मर जा। अन्न गेल्या मन बदल्या करे, राजा गेल्या प्रजा। तेरा लागी बोली घर की हेली मन्ने छुटाई थी। सेठ का बोली नहीं लाई। सारा मोहल्ला नाटे था, मन्ने नाड़ तुड़ाई थी। मेरी माँ का डर मान्या न बाप का, करी मन चाही थी। अरे थारे सिर पे कौन सवाया उस लखी सेठ का कर्जा, तड़कै होगा ना कातरा तू डूब के मर जा। अन्न की गेल्या मन बदला, राजा गेल्या प्रजा। भाई राजा गेल प्रजा बदल्या करे, अन्न गेल्या मन तो बदल गई। बहुत बुरा करया मेरे गेल तन्ने, तेरा तो भला तो होगा कोन्या। न्यू बोली, रौला ना करे तू। अच्छा, के बात? या श्यामी, आड़ै घणा टाइम नहीं है, वो दरोगा आ गया तो मरण ठे नहीं, आड़ै चले में। तू न्यू करे, ए पार्क सी दिखे नहीं, इसमें जाके एक ठड़ती लागे, सिरहाणे अपने लौट जाने को, भाई साथियों देख लो, तलाशी लो, ले लो भाई। हाँ। तू इस आगे कुछ करे ही ना, और यह टोपी पहरी रही है, पर यार बन जा कैलाश है, मर मोगरी लेंगे। हाँ। और वो आया वो दरोगा ड्यूटी पर तो खखाया। अगर वो तो लवा लाग गया तड़के तो बार बुधवार सै, हाँ। तिथि सै। हाँ। बोला, हाँ, हाँ, सै दरोगा साहब, ठीक सै, हो गया टाइम पूरा। हाँ। बोला, फिर चाल आज तो बने बुने बैठ ले ना, बोला, वो तो तड़के कराए प्रोग्राम। हाँ। घणा तगाजा राख रे बेटा, बेटा। हाँ। तन्ने रहना हो तो आड़े इसे कमरे में रह सके। हाँ। घरां घरां जो बेर बिला ने का पढ़िया बिना धर्म भ्रष्ट थोड़ा होगा। हाँ। ओ भाई उड़े कम्मो कैलाश के शादी का चासड़ उड़े उससे कमरे में वर्दी तार दी। हाँ। अपने पिस्तौल पिस्ताल राख्या रे दरोगा, वो भी टांग दिया खूंटी पे। हाँ। हर भाई बात करना आ गया कि अपने फिर तो घर आ गए तो आदमी अपना बस्तर तो तारे है। हाँ। वो बोली, ये तू एकला गश्त करे जा रोज? बोले, हाँ। आज ये मन्ने पहराए लत्ते। हाँ। पहर ले, ये के तेरे जन्यारे अच्छे ससरे पहर ले। हाँ। वो पजामा, हाँ, वो जो पतलून कच्छा जो कि में था, वो पहर लिया खाकी। हाँ, मोड़ मार के। मोड़ मार के। और भाई वो खाकी वा कुर्ती पहर ली। और भाई सर पे वा टोपी दरोगा आली धर ली। और हाथ में लिए गए डंडा। और भाई गले में पिस्टल टांग के, बोला, यू भी टांग मेरे। आखिर में नौजवान लड़की है, हाँ। सज गया, हाँ। पिस्टल टंग रहा, वर्दी सिपाही आली, दरोगा आली, दरोगा आला, दरोगा सिविल में। हाँ। उड़े जाके उसने जाके बोली, "अरे, कौन है?" हाँ, खड़े हो। खड़े हो। खड़े। सारी चूड़ी फोड़ दी एक डंडा में। अरे वो डंडा में बोला, "यू क्या ले रहा है?" अरे बोला, "ये तो तारे पतारे, एक और मार, कुछ नहीं ले रहा मैं तो।" लग रहा, ठाया पकड़ी। हाँ, कहीं से चले आते हैं। इब लाहौर की सरहद, हाँ। और अमृतसर की सरहद आपस में मिले हैं। हाँ, मिले हैं। बाघा बॉर्डर पर आ गए। हाँ। बाघा बॉर्डर आए ने कहने, बोला, "और कोड़े चालेगी?" "ए हरामजादे, कोड़े चालेगी? पिछने क्यों है?" हाँ। न्यू कोने दरोगा साहब और कितनी गश्त करेगा? हाँ। हाँ, वो थानेदार कित था? वो थानेदार है तो बुझे। हाँ। बोला, "और कित जागी वे?" हाँ। बोले, "ए हरामजादे, तेरे बेरा ही कोनी।" हाँ। "जागी, जागी मैं चलानी, थानेदार हूँ ना, मैं दरोगा हूँ।" हाँ। न्यू को दरोगा साहब और किस किस घुमाओगा? हाँ। अरे न्यू हाथ चला दिया, बोले, "यू इसने ले रे चोर ने।" हाँ। मने दरोगा साहब को इब तू, हाँ। तू दरोगा थोड़ा है, तो मैं हूँ। हाँ। उसका गल में, तेरी बेबे, यार बड़ी बड़ी भाई बात है। हाँ। यार सचमुच होगी, यार सचमुच ड्रामा करा दे। हाँ। इब न्यू धक्का दे, धक्का पेली में, धक्का पेली में, बाघा बॉर्डर आए ने गए, नर पाकिस्तान आली से छोड़ के लिकड़ के तार तूरां के तले गए। हाँ। वो बंधन लाग रहे थे। हाँ। और वो पट दे पार होगी न्यू। हाँ। पार होंदे हैं भाई, दरोगा भेष बणे रही थी। हाँ। और वो बेचारा कंबे, हाँ। बेबे के जी, मैं कोट ना करना काम का धक्का दे आऊँ तने। हाँ। कोई वो धक्का दे, कोई वो धक्का दे। हाँ। उसका लगे नहीं यार, क्यों करे बॉर्डर पार करा। हाँ। पुरानी हिंदुस्तान की पुलिस खड़ी थी, हाँ। न्यून पाकिस्तान की थी। हाँ। वो दरोगा पाकिस्तान का था ये। हाँ। उड़े इन अपना आल्या ने बोली, "थोड़ी मालिश करो इसकी, पकड़ो इसकी।" मालिश करो। मालिश करो इसकी। अपना ऐसे पैर में बोली, "बहन जी, के बात है?" वो थानेदार की मालिश करा दी। वो तार जी ने वर्दी। हाँ। बोला, "बहन जी, के बात है?" बोले, "यू देख, यू दरोगा है, हाँ। पाकिस्तान का।" बोला, "हाँ, के कहे?" बोले, "गरीब ने से देश के मारे, मर जूते ले रहा है इसने काम का।" हाँ। "तू कौन है?" बोला, "मैं तो खतरी का कैलाश करूँ हूँ।" "मैं कौन हूँ?" बोला, "मैं कमाऊँ। हाँ। म्हारी शादी हो रही है, वहाँ के कार में गेल है अमृतसर से। हाँ। हमने तो अमृतसर पहुँचा दो, तेरा भला होगा। हाँ। और इसकी थोड़ी मालिश कर दो।" उस पर उसको मारे, बना दो एसपी ने। एसपी बनाओ इसने। मारे उसका डंडे डम, बूरा भेज दी। डम, बूरा भेज दी उसकी। अरे भाई, दोनों वे अमृतसर पठान मोहल्ले में आके जड़े वा कोठी थी, उड़े दाखिल कर दिए उन सिपाहियां ने, अपना आल्या ने। हाँ। भाई, उनका भला हो, उन्हें उड़े तई पहुंचा दी, कम्मो कैलाश जैसे मिले, हाँ। ए ईश्वर तेरी कृपा से, फेर आए ने अमृतसर में जोर मिले दोनों। हाँ। ऐसे ढाल घी घल गया, जण चकवी मोर मिले दोनों, कम्मो और कैलाश खासा जाके लाहौर मिले दोनों। बोलो जय भाई। बोलो कृष्ण भगवान की जय। कम्मो।